कैसे रह बताओ ना। कैसे जैसे रहत रही वैसे रही ना। चलो ठीक बा जाता नहीं ठीक बा। मेरा ये क्या करते हैं जी यार बड़ा ना हम जाता नहीं ठीक बा रो ठीक से रह। तार भैया आवत ना तू चल जीवा हमरा के अकेले छोड़ी के तो हम कैसे रहब। कैसे ज्यादा दिन के थोड़ी ना बात बा 2-3 महीना में तो आइए जाए। रोलू होता कहता ना हमार मन में लागत रहल है। तो ठीक बा देखिए अब भैया आवत तो उनका संग अब जाए के तो पड़ी न विदाई करे आवते त हम तैयार बनी फोन कइले रहनी कि अब आपते बने जी अब यहाँ हम जाए ठीक बा। तू चल जीवा तो हमारा वहीं ले हार्ट फेल हो जाता। ऐसे कैसे हार्ट फेल होखल जाता हम न रहत रही त कैसे रहत रहनी। अरे ऊ घर के तो वो घरी के बात कुछ अलग बाटे। अभी तो जवन मान तनी कि तू धरा आदत पड़ गइल बा ना तो जाए दी आदत भुला जाए 6 महीना में रह के नु आई वजह से ना ऐसा मत जा। कैसे ना जाइए भैया को हम कह दिले बनी कि अब जाए के बता अब जाए के पड़ी नु तो कहीं उनकी देखा ना मरद के भूखाइल बे से बहनिया में नहीं किया बहुत कुलबुली ले सता मत जाना छोड़ के हमरा के। ऐसे कैसे ना जाइए भैया आइल बड़ा देखी माना मत करी ना तो फिर अच्छा ना लगी। जा तब देखो सामान सरिया ला सामान सारी आवल बा खाली भैया के आवे के टाइम बा। रेडी है बड़ू ना। हाँ एकदम रेडी बानी फोन करके कह दिले रान पहला ही नु ऐसे तले कैसे रहबे बाबू ना मनबू काहे मानी अब जाए के तैयारी कइले बानी तब माने थोड़ी ना। हम रात एकदम निकलबू तो रोने लागब। काहे रोवे लगवा कुछ पैसा वैसा बात दे दी तनी जाते हैं। अरे पैसा तो हम दइए देही बोले मत ना जा ये जगह जितना दिन मन करे उतना दिन पैसा हमारा से लेत रह लेकिन मत जा। हाँ देखिए आइल बानी शादी करके तब से कबो गइल नहीं खी गांव जवारी वाला का कही कि जब से गइल तब से आइले नहीं खी। हाँ यो तो बतिया ठीक है कहत रे। तब जाए के पड़ी नु रो समझदार बानी समझी बतिया काहे रो जिद कइले बानी हम जल्दीए नु आ जाइब। ज्यादा जिद नहीं की कहत पानी में धइले बड़ू अपन भैया के धइले नु बानी आई हो दादा पहले ही अरे रेडी जगह धार नहीं रही। अच्छा उ का हां घर में धइले बानी जी याद ना रहला पहले ही सब कुछ रेडी कर सब कुछ रेडी कइले बानी। जा यहाँ ना जा आज के बाद हमारे से बोली हम काहे रो नाराज होखे लगनी मतलब ऐसे नाराज होकम तो देखिए अच्छा ना नु लगी जाए तो जइहो तो जल्दी आ जइहो 5 दिन में। 5 दिन में कैसे आ जेब जी बताई। हमारा निक ना लगी एकदम वही से कहत नहीं ऐसे बोलता नहीं देखिए कम से कम 5 महीना तो रहब नु जी। अच्छा ठीक है आदमी कब आयन बुझाते नहीं के फोन में करके पूछी का फोन करो देखो कहां अब रहले नहीं खे जात कह देनी नु कि गांव में जाए के बा तो मने नहीं खे करते जीवा रहे के जाने वो हित के एकदम लिए जाए के मन है ना। आओ तने भेटा गु ना हम तैयारी कोइले बोले जा कुछ तैयारी हो गेल बटे बैठी प्रणाम जी। हां प्रणाम बैठा बाबू जी अरे चलो बोले ताती करे ना आई हनिया बैठी छा पानी लिया आई नहीं बैठा बबुआ हमरा के का ले आई न बैठी बड़ई न बा खलिया न बा कोनो बात नहीं के बबुआ बैठा रहा पानी दहो ठीक न बाबा नहीं जे नाश्ता वास्ता क के लिया आई न अरे का बोल जी पानी हम तैयार बनी कब ही ले ठीक बा आई नहीं है जा ठीक जाते है गाँव हो गाँव जाते तो सब देखे चल लावन। ठीक बा तब तैयारी वाली हो गेल बा। हाँ तैयारी बनी आओ तई बेगवा लेके चल चल हम बेले बेग उगले के तैयारी न रहनी हां ठीक बा कार लरियल बनी बाकी अलगे पाक हमरा पगल ले बन का बेले का बोलो बबुआ तो लोग के का हो ठीक बा जी चलो तनी जा ऐसे की गाड़ी उड़ी जाए में लेट होई जाता हो नहीं जात हो जी चलो चलो जाते बाबूजी चल ठीक बा चले निकल के लेगा वाले के बेगा चले अब हमारा रहना जे कैसे रह बताओ ना। कैसे जैसे रहत रही वैसे रही ना चलो ठीक हो जाता नहीं ठीक बा। मेरा ये का करते हैं जी बस ये का करते नहीं एकदम हमारा बर्दाश्त नहीं के होता बक जात नहीं रह जाए नहीं रोका है ये कैसे लइका लेखा रोवत नहीं बक कैसे रहब हम जैसे पहले रात रहे ऐसे रहब जात नहीं चलो मेहदारू कैसे रोवत नहीं रोवा हमरा ये नहीं के बुझात लइका थोड़ी ना भाई बानी बक जाए देम कि ना
वो एगो हित बा तो सास ससुर एकदम ये के मानी ये समझत नहीं के हमार तार मजबूरी एकदम। हमार मजबूरी कुछो नहीं खे, सब और मजबूरी बा। हम जाता नहीं, ठीक बा, बाय करता नहीं, जाता नहीं। ए रुक ना जा। ई का रुके रुके कइल बनी बा, जाए ना दी। आयो मेरा ई का जी एगो लइका रोले तो मार धोके रोवत नहीं बा, जाता नहीं, जाता नहीं, ठीक से रह, ठीक बा। का हमार कहाँ ले छोड़े जम घाहुआ ले कहाँ गावे ले एकदम छोड़े के मन नहीं करता, मन करता तार के देखते रहेंगे। अरे मोबाइल में देखत रहा, हम रूपा निहारत रहा, हम जाते हैं, देखिए आगे भी जाते हैं, ठीक बा, जाता नहीं। चलो जाओ सहानी बसवा आवत कोई छुट्टी हो जाई, जैसे कि टाइम ओकर हो गइल बा। अच्छा ठीक। मुकेश भैया बोली